में नहीं किया आवत कि कौन नक्षत्र में दोनों ही घर में आ गए। डाइन बिया डाइन। केकरा डाइन कहता रहा महाराज जी? उहे दोनों महारानी के आओ केकरा घर से निकलवाइबा का? अरे काका हम सब जानता है ऊ दोनों को और कोई दूसरा काम नहीं किया, बस दूसरा के सरापे के काम बा। ये मालूम है ना कि गिद्ध के सरापला से गाय न मरेला। ये तनुजा जी अरे नाम ले लिया आगे आई आई। हमरा बारे में का बात हो रहल बा महाराज जी? काका कुछ कहिए। अरे ना कुछ। कल तू जा रहल बड़ा? जी काका, हमर बाबूजी के ऑपरेशन हो रहल बा ना, उनका से मिले खातिर जा रहल बानी। अच्छा अच्छा, जरूर जाएंगे। अब काका रुआ से एगो जरूरी काम बा। हाँ कहा ना। रुआ विक्रम बाबू के दिन भर संभाल ले, हम सांझ ले लौट आए। हाँ हाँ काहे ना। तनुजा तू एजा बाड़ू? रुआ कभी नहीं, बस अभी तू भैया के चिंता छोड़ा, अपन बाबूजी से जाके मिल ला और एक दिन के बाद बा हमनी सब मिलके भैया के संभाल लेम। और वैसे भी हमार छोटका भैया अब तो बहुत समझदार हो गइल बाड़न। जी महाराज जी, विक्रम बाबू के खाना तैयार हो गइल बा? तुरंत करत नहीं। रउआ जाए, हम लेके आवत। अच्छा। कितना अच्छा लड़की बियानु तनुजा। हाँ से तो बिया। भगवान करे उनकर बाबूजी जल्दी से ठीक हो जास। ये दुनिया में सब केहू के आपन आपन दुख बा। ठीक कहा तानी महाराज जी, ये दुनिया में सुखी लोग बहुत कम बा और दुखी लोग बहुत ज्यादा। और कुछ लोग ऐसनो बा जो दूसर के सुख से दुखी हो जाला। केकर बात करत तानी रउआ? आपन घर में ऐसन के बा? ये ऐसे ही बकबकात रहेला, बहरा से सुन के आवेला, हमरा सुनावत रहेला, हमार कानों पक जाला और खानो जल जाला। पर कक्का रउआ बात के बड़ा निमन तरीका से घुमा देवे नी। घुमावत नहीं खे बबी, बहुत कुछ देख के और सुन के चुप रहे में ही घर के भलाई बा। हमर सब बात याद भी रखी। याद रखा शाम तक चलाम ना। तनुजा बेटी, जे दवाई खत्म हो गई है वो मंगवा देनी है। अच्छा काका, चलिए बहुत दुलार हो गए, मैं काका से बतियाई ना। चलिए उठी, उठ जाए ना। ई रख ला, और कुछ चाहिए का? ना काका, बाकी सब दवाई बा। काका हम कल सवेर ही जा रहल बनी, हम सब दवाई रख देले बनी, रहुआ तनी टाइम पर दवाई खिया। तू चिंता जिन कर, एके दिन के बात बा, हम सब संभाल ले। वैसे हम चंपा से भी कह देले बनी। अरे बबुआ के संभाले खातिर ई घर में सब तैयार हो जाए, बस दोनों बहुरिया से डर रहेला। अरे ना काका, उ लोग भी इनका के बहुत प्यार करेली, बस इनका गुस्सा से डराली। रहुआ देखनी ना ओ दिन जन्मदिन पर कितना मान दुलार होत रहे। अरे ये सब मानदान हम बहुत दिन से देख रहल बानी, हम सभे के बहुत अच्छा से जानेंगे। रवो एकदम जिद्दी आदमी पानी। अरे यह ड्रॉप डालना सही पहले से आराम बा। ये लड़की के बतावल दवाई एकदम कारगर बा, डॉक्टर यह ड्रॉप बतौलन हा। इनका यही जिद तो आज ही दशा बनैले बा। दशा रहुआ लोग कम ना कहनी हमने भाई की। ए मास्टर जी, रउआ अगर हमार बात ना मानब तो राव लड़की के खबर करके बुलावे के पड़ी। ना ना, ओकरा के मत बुलाई, ओकरा के मत परेशान करी। रुआ लोग दवाई डाले के चाहते नहीं तो डाली, बाकी एक बात सुन ली, इन दवाई वैसे कुछ नहीं के होके वाला, एक दिन ही अखवा के जाही के पास। अरे काहे बेकार में बकबकाता नहीं? अरे आजे भर न तकलीफ बा, कल तो डॉक्टर के पास जाहे के बा। उठी बुआ जी, दवा डाल दी। डाला दवाई। चाचा जी आँख खोलिए, दवा डाल दी। लागत है बबुआ आ गई। हाँ बबुआ भाई, हम देखा नहीं। ना कुछ हमारे संगतिया हमारा संगे बा। हम जाना
कि आजो वही कौनो बदमाशी में फंसल हुई। केकरा से मारपीट के केले रे? अरे बोल ना। देखिए देखिए, हम एजा मास्टर जी से मिले आयल बानी। देखा बउआ, जायदा छोड़ दा। ई मुंह छौसा के तो अकेल नहीं थे, लेकिन तू तो समझदार बड़ा ना। जायदा करके माफ कर दा। ऐसे भी घर में बड़े परेशान बड़े लोग। जायदा बुआ, शंकर भैया बाबूजी से मिले आयल बड़ा, उनका देखे आयल बड़ा। ओ जी आए बउआ। मास्टर जी प्रणाम। के हो भाई? हम शंकर। अरे शंकर बेटा, तोरो खबर लग गई हो। जी हम तनुजा जी के भी फोन से खबर कर देले बानी। तनुजा के? पर तनुजा के क्या खबर कैला? मास्टर जी हम ठाकुर साहब के भी जानता नहीं। रुआ ठीक कहनी है बबुआ। अरे ओकरा परेशान करे के का जरूरत बा भाई? अच्छा भइल जो ओकरा के खबर हो गई। अब वो आई तो राउर खबर ली। रउआ परेशान मत हो, नौकरी कोनो भागल लेके जा। राउर इलाज ज्यादा जरूरी बा। कल सवेरे डॉक्टर लगे जाके बा। रउआ के समझावल ओकरे बस के बा। अच्छा मास्टर जी, हम चलत आनी, कल सुबह फिर आए। ठीक बा, जाई। अच्छा भौजी, चलत आनी। चिंता मत करा बेटी, सब ठीक हो जाए। डॉक्टर बागची से हमार बात भी हो गई बा। तोहार बाबूजी के आंख के ऑपरेशन काल्हे हो जाए। जी तो हम चलत नहीं। एक मिनट रुका रुका, एक काम करा, ई थोड़ा सा पैसा रख ला खर्चा पानी खातिर। जी पर रख ला बेटी, पैसा हाथ में रहेला तो बहुत हिम्मत बनेला। जी अब बाबूजी से कही है कि उनका आंख के ऑपरेशन बहुत बढ़िया से हो जाए, बिल्कुल चिंता ना करस। ठीक बा गिरधारी? जी मलका। एक काम करा, तू ड्राइवर लेके इनका साथे घरे चल जा और सांझ के इनका के साथे ले ले आई है। जी जी गिरधारी काका के रह दियाओ, उनकर यहाँ रहल बहुत जरूरी बा। विक्रम बाबू के संभाले वाला भी कोई चाहिए ना, वो खाली इनकरे बात मानेलन। अरे बाकी बेटी तू अकेले जेबू कैसे? हम ड्राइवर संगे चल जाइब। अच्छा जी प्रणाम। खुश रह। प्रणाम। खुश रह बेटी, जल्दी आई। का देखा तानी दीदी? बलाय के जात दिखा तानी। देख के का करबू, वापस तो आइबे नु करी। देखा तानी कि ड्राइवर और गाड़ी दोनों साथ ही जाता। अच्छा दीदी, अगर उसके बाबूजी के ऑपरेशन हो जाए तब वो तू वापस आ जाए ना। बकलोल लेखा बात मत कर। अरे आंखी के ऑपरेशन में क्यों मरे लगा? बकी दीदी, लड़कियों के तो वापस आयल जरूरी बा। अगर वो वापस ना आयल तो देवर जी की देखभाल के करी? भेज दिया पागल खाना। अरे समय के चक्कर आदमी से का ना करा लेवेला। अब मान ला वो पगला पागल खाना ना गई और तहरा से कोनो दिन उजरा गई और तहरा एने ओने चोट लाग जाई तो तू का करबू? का? हाँ तनी सोच, ई वंश के चिराग देवे में कहीं तहर जान ना चल जाए। दीदी ई रउआ का कहतानी? बुरा मत मनी है मंजरी, हम तो तेरा पहले ही आगाह करतनी ए घर में आने वाला खतरा से। अरे तू देवर जी से कहा ना कि वो बाबूजी से बात करस। धन्यवाद दीदी, पर हमरा के मालूम बा कि आवे वाला खतरा से कैसे निपटल जाला। मंझली, अभी तेरा कुछो नहीं खे पता कि तेरा ऊपर का खतरा आए वाला बा। हेलो हेलो डॉक्टर बागची? जी हम डॉक्टर बागची बोलत हई। हाँ हम ठाकुर सूर्य प्रताप सिंह बोलत हई। ठाकुर साहब प्रणाम। जी प्रणाम प्रणाम। बोलल जाओ, का सेवा करी? अरे डॉक्टर साहब, वो मास्टर जी के बारे में कहले रही, जितना जल्दी हो सके उनका ऑपरेशन करवा दी। रउआ निश्चिंत रही, कल ऑपरेशन हो जाए। जी अच्छा। प्रणाम। अच्छा प्रणाम। का बात भइल? कहलन कि काले ऑपरेशन हो जाए। हे भगवान,
ओकरा बाबूजी के तबीयत ठीक हो जाए। आए आए महाराज जी। मालिक है देखी रउआ खातिर का बना के लौनी का बना के लौनी है? गाजर के हलवा। ये ऐसन चीज बा जे रउआ आ छोटका बबुआ दोनों को अच्छा लागेला। आ यही गाजर के हलवा खातिर ये दोनों बाप बेटा लड़बो करेलन। गाजर के हलवा खातिर महाराज जी। जी मालिक। बिकी बबुआ के हलवा पहुंचा देनी है? हाँ मालिक, चंपा लेके गई है। लाई हम रोक दे दी। अरे ऐसे ना पहनल जाला बबुआ। ऐसे पहनल जाला। हाँ ऐसे तो उल्टा न हो जाए। ऐसे उल्टा हो जाए। हाँ ऐसे उल्टा हो जाए। कर एकरा ऐसे करके। हाँ अब पहना। अब पहना। अब देखा। अब हम तैयार हो गए। हाँ। अब घूमे चले जाए। घूमे ना घूमे ना, पहले दवाई खा के बाद। ना पहले घूमे चले जाए। हाँ पहले दवाई खा के गा। ना पहले घूमे चले जाए। ना दवाई खा के पहले घूमे चले जाए। खड़ा तू। बड़ी दोस्त के बात मानवा, हमार बात ना मानवा। ना गिरी अंकल के बात ना मानवा। ना माने ना। तो ठीक बा, हम बड़ी दोस्त के कह दे। गिरी अंकल, परी दोस्त कहाँ बा? वो बहुत दूर गई बारी काम से। हम बहुत दूर गए हम काम से। अच्छा हम मना ना करें, चलो घूमे। हाँ। अरे भैया सच के कहाँ जाता रन? घूमे। घूमे? हाँ। और हम राहुल बने जो गाजर का हलवा बनावते के खाए? हम हम। हाँ अच्छा ठीक बा तो देखा हमनी घूम के आवतानी तब हलवा खाई जाए। चला अजी सुनतानी का आजकल माई बाबूजी उ नर्सवा पे ज्यादा मेहरबान बा लोग। काहे का भगई? नर्सवा के बाबूजी के आँखी के ऑपरेशन बाबूजी करावतानी। अगर देवर जी के इलाज करावे के बाद तक कराई, लेकिन सारा धन एगे बेटा पे लुटा दे हैं तो बाकी दूगो बेटा के का होई? पूरा परिवार के का होई? तोहरा पर लगा था ना कि भौजी के आत्मा चढ़ गई बा। तनी धीरे बोला, अना तो कहीं सुन ली ना तो मुश्किल हो जाए। रउआ इतना डराए के काहे रहेनी? अब राउ राजी ई घर के चिराग दे वाले बाड़ी, और केहू सुन ले ना तो कुछो ना करी। अरे हमर कम अकल राज दुलारी, कोनो और के बात होइत ना तो कोनो बात नहीं की, लेकिन बाबूजी बिक्की के मामला में ना कुछो नहीं कन सुन सकत। पर हम गलत कहाँ कहता नहीं? बाबूजी ऐसे ही दोनों हाथे धन लुटा दी हैं तो हम लोग के का होई? ये तोहार बोली नहीं खे, ये तो भौजी के बोली है। काहे? हमरा लगे अकिल नहीं खे बाका। तो वही अकिल से काम ला। तू ये घर के चिराग दे तड़ू, और जब ये घर के तू चिराग देबू तब वैल्यू तोहर अपने आप बढ़ जाई। और जब तोहर वैल्यू बढ़ी तो केकरा दिक्कत होखी? दीदी के। इहे से वो तोरा पाठ पढ़ावा ताड़ी, ताकि ना तू माई और बाबूजी के नजर से गिर जा। दीदी तो बड़ी दूर के देखता दी। तो अब तोरा बुझाई। लेकिन वो नर्सवा पे जे रुपया खर्च हो रहा बा से वो नर्सवा पे खर्च नहीं खे, वो बिक्की पे खर्च होता। और जे दिन बिक्की ठीक हो गए ना वो दिन तो उनकर छुट्टी बुझाइल तोरा। तो हम जाता नहीं, हमरा काम बा, तू अपन ख्याल रखे, ठीक बा? केहू कुछ भी कहे, लेकिन इन नर्सवा तो सबके आँख के तारा बनल बा। पर हम एकरा सबके आँख के काटा ना बना देनी तो हमार नाम राजी ना। हे भगवान, अभी हे कुछ सोने खातिर नहीं घर में हम बैठल बानी। जय भगवान। का भइल बबनी? काहे इतना रुआ चिल्लाता नहीं? आखिर भइल का? भइल का? अभी घर में रहे खातिर राउर बेटी सबसे मार खाए के पड़ी।
अनुजा तू बतावा का कहले हा? हम कहाँ कुछ कहनी है? अयो दादा, अभी हमरा के छुट्टुनियो बनावता। अरे मैं कुछ ना भइला, बुआ बड़की दीदी का बोलत रहली, मंडी दीदी ओकर जवाब देलक। हे भगवान, हमरा समझ में नहीं के आवत आखिर बात का भइल। माई, अरे हमर बुच्ची आ गइलू। आ गई। बाबूजी कहाँ बड़न? बाबूजी अपना कमरा में बड़न सुतल। चला चल। कमाए का लगली, यो भुला गईली। कोई बाढ़ खड़ल बा, प्रणाम तो करे के चाहिए। ला, तू अपना बाबूजी से मिल, हम चाय बना के आवता। तनुजा बेटी, बाबूजी बेटी तू आ गई लू बेटी। आ गई नहीं, बाकी हमरा से बात ना करब। ऐसे काहे कहत करू बेटी? और न तो का कही, हम गई नहीं ना कि रुआ अपन ही हाल बना लेनी। अरे ये बीमारी इतना जल्दी उपट गई कि बात मत बनाई बाबूजी, हम सब जाना तनी। रुआ इस सब लापरवाही के कारण भइल बा। रुआ इसे कैसे कर सकत तनी बाबूजी? पर हम का कहनी बेटी? का कही नहीं, रुआ सब समय पर दवाई ना डालला से ही सब भइल बा। रुआ एको बार सोचनी हा कि अगर रुआ कुछ हो जाई तो हमनी सबके का होई? हमर सब मेहनत बेकार हो जाई। अरे छोड़ा नहीं सब बात बेटी, पहले तू ही बतावा कि वहाँ सब तहार काम से खुश बा कि ना? हाँ, सब लोग खुश बाड़न। ठाकुर साहब तो बहुत अच्छा आदमी बाड़न। वो डॉक्टर बागची से रवा खातिर बात के लिए बाड़न। राउर ऑपरेशन 1-2 दिन में हो जाए बाबूजी। हाँ, सब ठीक हो जाए। सब खर्चा ठाकुर साहब दे रहल बाड़न। पर बेटी, रवा चिंता मत करी बाबूजी। ठाकुर साहब हमरा के एडवांस दे के कहे लगलन कि बेटी, हम तोरा खुददारी पर अपन एहसान के बोझ नहीं डाले के चाहत। ऐसे ही एडवांस समझ के हमरा के पूरा खर्चा उठावे दा। बाद में काम करके हमरा वो खर्चा के पैसा सधावे के पड़ी। ठाकुर साहब बहुत अच्छा इंसान बाड़न। पर रउआ अपन ध्यान देवे के पड़ी बाबूजी। हम कितना देर रउआ पीछे पड़ल रहे। अभी पूरा परिवार की जिम्मेदारी रउए तो उठावे के बहाना। और रउआ इसे बैठ जाए तो हम अकेले कितना कुछ कर पाए बाबूजी। हमरा रात बहुत जरूरत बा बाबूजी, अभी बहुत जरूरत बा। हमरा के माफ कर दो बेटी, हमरा के माफ कर दो। अभी गलती ना हुई हमरा से। दरअसल हम जिंदगी के परेशानी से लड़त लड़त हार गई रानी बेटी। पर आज तू अपना फेन से खड़ा कर दे लू। हम फेन से ही लड़ाई लड़ा, हम फेन से ही लड़ाई लड़ा बेटी, हम फेन से ही लड़ाई लड़ा। रउआ अभिले रंजीत के बारे में सोच रहल बानी? खाली रंजीते के बारे में ना, पूरा घर परिवार के बारे में सोच रहल बानी। और ध्यान से सोचला पर समझ में नहीं खे आवत कि का करी। इतना बड़ा कारोबार, इतना बड़ा व्यवसाय, बाकी संभाले वाला क्यों नहीं खे। हाँ, रंजीत ही सब संभाल सकेलन और संभाल लो बाड़न। बाकी पता ना आजकल उनकर मन में का चल रहा बा। यही तो हमरो समझ में नहीं खे आवत। जब कुछो हमहू पूछे नहीं तो कुछो बोलबे ना करेला। जब केहू जवाब ना देवे तो समझ ली कि वो कोनो बहुत बड़ा गलती करे जा रहा बा। अरे यही बात से तो हम परेशान बानी कि कहीं वो कोनो गलत काम तो नहीं करत। हम 1-2 दिन में शांति से ओकरा से बात करम। करी, जरूर करी। हो सकेला कि जौन बात वो अपना बाप से ना कह पावत हो वो महतारी से कहे। हाँ, बाकी हमरा मन में एगो बात बा। कहीं रउआ संजीत के बारे में काहे नहीं खी सोचत? वो तो अब रउआ संगे हाथों बटा रहल बा। ओकर पुराना गलती सब भुला के कुछ नया करे के दी ही ना।
हम उनकर बनावल फाइल देखनी है। जब बिजनेस में जरूरत से ज्यादा फायदा दिखावे की कोशिश कल जाओ तो समझ ली कि वहां घाटा निश्चित बा। फिर भी उनका के तम कुछ कुछ काम में लगौते बानी। जब हमारा विश्वास हो जाए कि वो काम करे लायक हो जाई है तो जरूर करल जाए। हमरा विश्वास बा वो अच्छा करी। ये एक महतारी के विश्वास बोल रही बा। जब एक बिजनेसमैन के विश्वास हो जाए तो जरूर कुछ करिए। अभी हमरा सभी कारोबार संभाले के बा। पिछला कुछ समय से सब कुछ डिस्टर्ब चल रहा बा। कहीं कुछ गड़बड़ हो गई। अब विकी बबुआ के अचानक होश आ गई, पूछलन कि बाबूजी का कहनी, तो हम का जवाब दे? हाँ लल्ला ठीक हो जाई हन्नो। हाँ ठीक हो जाएगी तो चाहिए। हमरा पूरा विश्वास बा कि जल्दी ठीको हो जाई है। तनुजा भी उनकर बहुत ख्याल रख रहा बाड़ी और वो तनुजा के बात माने लगलन। आ डॉक्टरों तो कहले बा कि ऐसन मरीज अचानक कबहू ठीक हो सके। अरे देखी ना, बातें बात में हम एगो जरूरी बात तो बिसरिए गई नी। का? रउआ रमा के बियाह खातिर बात करे कब जाएं? जैसे फुर्सत मिली हम चल जाए। अभी तनी कारोबार के सब झमेला सलटा ली, फिर समय निकाल के चल जाए। फुर्सत मिली ना, निकाले के पड़ी। अच्छा ठीक बा, फुर्सत निकाल के चल जाए। अब खुश? हाँ। अरे महादेव चाचा, प्रणाम चाचा। खुश रहा। आ गेलू बेटी। जी आई ना। बहुत अच्छा केलू। कहे कि मास्टर जी के समझावल तोहरे बस के बा। अब तो शिकायत करे लगनी नु बेटी से। अरे हम शिकायत नहीं थे करत, सच्चाई बतियावतानी। रउआ के समझ में एकरे बात आवेला। अच्छा बात सुनी, हम डॉक्टर बागची के फोन कैले रहनी। वो कहत रहलन कल सांझ तक ऑपरेशन हो सकता। ऑपरेशन का सारा खर्चा ठाकुर साहब उठावत बड़न। सब राउर बेटी के चमत्कार बा। यही से तो हम एकर सब बात मानी ले। हाँ हाँ वो तो लौकता। हम देख रहल बानी एकरा आइले के बाद राउर आँख भी पहले से कुछ ठीक हो गइल बा। बात तो सही बात। पहले से अब नीमन लागता। बुझाता कि बिना ऑपरेशन के ठीक हो जाए। अच्छा बात बनावे लगनी। चुपचाप ऑपरेशन करवाई। काहे कि कोनो भी मरीज के पूरी तरह से ठीक होकर बहुत जरूरी होला। चाचा जी रउआ अब इनका की बात समझाई। अरे हम का समझाई? हमार बात मान ले रहता ना तो अब ले कब के ऑपरेशन हो गए रहे। अच्छा छोड़ी ये सब। ए तनु बेटी जी। अरे चाचा जी के चाय नाश्ता ना करे वो। अरे हम तो भुलाइए गए नहीं, हम अभी लेके आओ तनी। अरे सुमन तू कब एलो? बस सवेरे आई नहीं। हाँ तनु बेटी तहर सहेली बड़ी सेवा के लिए बिया। हाँ एकरे बतायल दवाई तोरे बाबूजी के असरो कैले बा। आखिर सहेली के करिया। एक दिन का भइल कि हम ठकुराइन बात करत रही। आई अपने से नहा के आ गइलन आ कुर्ता उल्टा पहन लेलन। आ कुर्ता का बटन जौन बा उ पीछे लगा लेलन। आ कहत रहन कि माई हम अपने से तैयार हो गइनी। बस करा दीदी, हमरा से नहीं के चल जा। पर उनकरा के संभालल बड़ा मुश्किल होत होई ना तोरला? ना ना, वो हमरा के परी दोस्त कहलन। हमर हर बात मानेलन। शुरू में तनी उनका के संभाल मुश्किल भर रहे, बाकी अब तो हमरा बिना उनका के संभालले मुश्किल हो जाला। परी दोस्त। हम ड्राइवर साहब के खाना खिला देनी, अब तो उनका के भेज काहे नहीं खुदेत? माई तू यहाँ बा, बैठा हमरा लगे। माई हमरा साझा ही के लौट जाए के पड़ी। पर माई वहाँ विक्रम बाबू के हमरा बिना संभाल बहुत मुश्किल हो जाला। और ठाकुर साहब उनके खाते ते सब कर रहल बा ना। पर तनुजा कल ऑपरेशन की डेट रखा था आ तू? माई सुमन बिया ना, कब दवाई कौन देवे के बा वो हमरा से बेसी ऊ जाने ले। और वैसे भी हमर वहाँ रहल बहुत जरूरी बा। हम उनका से वादा चुकेले बनी। हाय ला, अब बाप के संभाले से बेसी वो पागल के संभालल जरूरी बा। ना जाने कैसा जमाना आ गइल बा। बुआ ई काहे बिसर जाता रू?
कि वह पागल के देख रेख के करे के कारण आज बाबूजी के ऑपरेशन हो रहल बा। तो ठाकुर साहब कोनो एहसान नहीं थे करे। इतना बड़ा पागल के संभालन कोनो मामूली बात नहीं थे। अनुजा तू चुप रहा। माई देखा, सबसे जरूरी बा बाबूजी के ऑपरेशन, और हम यहाँ रही चाहे ना का फर्क पड़ता। वैसे भी हम सुमन से सब बात की खबर लेते रहे फोन पर। बाकी हमारे वहाँ रहल बहुत जरूरी बा माई। भाई बेटा, हमरा हिम्मत नहीं के कि तोहर बाबूजी के जाके बोली कि तू आज जाता रू। तू अपने से जाके बोला। महतारी खुदे बेटी के भेजे खातिर तैयार बाड़ी। ऐसे की महतारी खूब मजबूर बाड़ी। राउर ऑपरेशन जो होए वाला बा सब राउर बेटी के कमाल बा। भगवान अगर ऐसन बेटी घर में देस तो बेटा के कमी महसूस ना होके। बात तो राउर एकदम सच बा महादेव बाबू। हमरा अपना बेटी पर बड़ा गर्व बा। ए मास्टर जी, उस समय बेकारे न चिंता करत रहनी कि बेटी के दूसरा के घर में भेज देनी। अरे हमरा बस चले नू तो बेटी सबे के बॉर्डर पर भेजल जाए ताकि दुश्मन का सीना कांप जाए। अरे तब न दुश्मन के पता चली कि इस देश की बेटी में कितना दम होला। बाबूजी आवा आवा बेटी आवा, बैठा। तो हम रोआ से जाए के इजाजत ले आलन। का आजे चल जेबू? जी बाबूजी, बाकी हमार वहाँ गई बहुत जरूरी बा। बिटिया काल है ऑपरेशन बा, अगर रुक जाइतू तो। पर चाचा जी, ठाकुर साहब से हम वादा के लिए बनी आजे लौटे के। आखिर विक्रम बाबू के देखभाल भी तो हमरे जिम्मेदारी बा। देखली महादेव बाबू, इमे आके हम मजबूर हो जाते हैं। ऐसा मत कहीं बाबूजी। हमरा अपन कर्म अपन फर्ज दोनों निभावे के बा। राउर बिटिया ठीक कहत बा मास्टर जी। वो अपन फर्ज निभा चुका, ओकरा के ओकर कर्म निभावे दी। ठीक बा बेटी, जा जा। फोन आएगा। अरे राज के फोन बा। अरे राज बेटा। हाँ हेलो बाबूजी, प्रणाम। खुश रह खुश रह। हाँ, चाचा जी के तबीयत के बारे में जाने खातिर फोन कैली है। कैसन बाड़न चाचा जी? काल ऑपरेशन बा। हम मास्टर जी के घरे में बैठल बानी। ला खुदे बतियाला। प्रणाम चाचा जी। खुश रहो बेटा। प्रभु कैसन बानी? ठीक होके के कोशिश में लागल बनी। तनुजा के खून पसीना और परिश्रम के कमाई के उड़ावे के तैयारी में लागल बनी। बाबूजी इरो का कहतनी? जे सास में बिता हुए कर रहल बनी। हेलो राज बाबू, बाबूजी के बात पर ध्यान मत दे। तन्नू, तू फोन लेके घर से बाहर आ जा। हेलो हेलो हेलो, सुना तनी? बोली का बोले के बा? तू नौकरी ज्वाइन कर लेलू, हमरा के बतावल भी जरूरी ना समझ लू? अरे हमरा थोड़का भी इंतजार नहीं कर सकेलू तू। एगो पागल के देखभाल करे के काम मतलब अपन जिंदगी के खतरा। तू ऐसा काहे कर रहल बाड़ू तन्नू? हम हो गई और बात, अब हम फोन रखी? ना, फोन मत काटा, पहले हमरा जवाब था। और सवाल के जवाब काल मिल जाए जब बाबूजी के ऑपरेशन हो जाए। बाकी हम बर्दाश्त नहीं कर सकत कि हमार का बोली का बोले के चाहतन? तू जाने लो सब कुछ। हम नौकरी छोड़ के चला बतनी। आखिर ओकरा बाद रोक करेम का? हम रहब तोहरा लगे।
तब वो हम नौकरी नहीं छोड़ सकत। अगर हम तोरा से शादी कर ली तब हम शादी नहीं करे के चाहत। सच सच बता, का तू हमरा से प्यार ना करे लो? ना करे नहीं। हम खाली दोस्त बानी और दोस्त रहब। रहुआ अपन ख्याल रखब। अब हम फोन रखता। तब का विचार बा? यार से समझी बने के तैयारी कर जाओ। जल्दी ऑपरेशन करवा लें, शादी ब्याह में बहुत काम करे को होला। अच्छा बाबूजी, वैसे आँख के लेके ज्यादा चिंता करे के जरूरत नहीं है। हमार सहेली सुमन राउत देखभाल यहाँ रही। वो खाली हमार सहेली नहीं है, ओकरा दवाई के भी पूरा नॉलेज बा। वैसे चाचा कहत रहलन कि ओकरे दवाई से रोआ राहत मिलल हा। और वैसे भी जे तकलीफ बा वो तो आजे भर खातिर बा, हाल तो ऑपरेशन होखी वाला बा। अरे रउआ बहुत बहुत धन्यवाद जे रउआ हमरा एक खबर के अनुभव पूरा बात बतौला हमरा के। अच्छा अच्छा, तो रउआ हमरा बोकारो कब दिया? बोकारो का मतलब? अरे अभी अभी रउआ हमरा के पूरा धन्यवाद दे देनी, तो ये बताएं कि बोकारो कब दिया? अच्छा बाबूजी, अच्छा खुश। बबुआ ये दवाई खा ला। दवाई खाए के बा? सुनो ना, दवाई खाए के बा। अरे जरूरी बा दवाई। अच्छा तब तू अपन बड़ी दोस्त से खइया दवाई। तू आ गइल बाड़ी, बड़ी दोस्त आ गइल बाड़ी। आ गइल बाड़ी। परी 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 परी। विक्की बाबू, का भेल विक्की बाबू? ई का भेल मंजली? बुझाता देवर जी फेर इनकर स्वागत कैलन है। केकरो चोट उट तो नानू लगल हा? बुझात नहीं खे दीदी, सब केहू के माथा गोड़ सब सही सलामत बा। का भेल बेटी? कहीं चोट तो नहीं ना आई? अच्छा तनु जा बेटी, तू जा, हम लल्ला के लेके आवत हनी। जी हम ठीक बानी, हम विक्की बाबू के लेके चल जाए। चिंता मत करी हा बेटी, ठाकुर साहब डॉक्टर साहब से बात कर ले बाड़न। कल तो हर बाबूजी के ऑपरेशन हो जाए। जी अच्छा ठीक बा, जा चला लल्ला, तू हो चला। रह दिया, कोनो बात ना, हम इनका के लेके जाता नहीं। चल चलिए। हो दादा माँ जी, ए लइकिया देवर जी पे कोनो जादू टोना के लेबे का? हाय सोची ना, रोवा साथे ना गेलन, ओकरा साथे राउर हाथ छिड़क के चल देलन। हाँ, तोहनी दुन्नू भी ई जादू कर सकत रहलू हा दुल्हन, बाकी तू दुन्नू तो पागल खाना भेजे के चक्कर में रहलू हा। अब वही जादू कोई और कर रहल बा तो तोहनी के बुरा लगता। मंजली, अगर इहे जादू बेसी चल गई ना तो इहे लोग के सर के मलामत हो जाई है। कैसन जादू दीदी? कबो कबो ना बात समझ में आनू तने दी चुप रहबू नु तो काम चल जाई। बकलोल। अच्छा ये बताई, रुआ दौड़ के कहाँ जात रहनी है? परी दोस्त आइल रहली। हाँ, बाकी परी दोस्त तो रउए लगे आवत रही है ना। हाँ। तब फिर रुआ देखी ता गिर गई नहीं, हम लोग के गिरा देनी, कहीं चोट तो ना लगल?
ना परी, हमरा के छोड़ के मत जाइया। ना जाम, बाकी अब रोआ सुत जाई, हम तनी हाथ मुंह धो के आओ तनी, ठीक बा? ठीक बा। तनुजा, अच्छा भैल जी तू आ गेलू। काहे ई सवेरे से तंग कैलान का? ना तंग त ना कैलन हा, बाकी एको दाना अन्न के मुंह में ना डालन हा। बस जब देखा तब परी दोस्त कहाँ गईली, परी दोस्त कहाँ गईली। रमा दीदी, हम रोआ से एगो बात करे के चाहतनी। बोला। रमा दीदी, इनकर परी के साथ का रिश्ता बा? जहाँ तक हमरा मालूम बा, इनकर पत्नी के नाम तो शायद अनुराधा बा ना? हाँ, हुनकरे के दुलार से भैया परी कहत रहलन हा। तो कई हमरा के लागत तो इहे बा, भैया तारा के भौजी के जगह देले बाड़न। बाकिर ई तो ठीक नहीं खे, इनकरा मन में एक गलतफहमी मिटावे के पड़ी। देखा, अब तो भैया ना तो माँ बाबूजी के पहचान लेनन और ना केहू और के। जौन दिन उ सबके पहचाने लगियन, ये गलतफहमी भी दूर हो जाए। तनुजा, तू अपना आँखी से देख ला कि तारा इला के बाद हमार भैया कितना निश्चिंत से सूत गईलन हा, कितना भरोसा बा उनका के। अगर ये भरोसा टूट गई तब? बाकी रमा दीदी, इनकर हमरा खातिर ऐसे उतावला भाई ठीक नहीं खे। देखा तनुजा, अब इस दुनिया में भैया तारा से बा केहू के ना पहचान लेलन और ना जाने ना। हमार पूरा विश्वास बा कि तू ही हमार भैया के पहल का जिंदगी वापस लौटा सकू। हम अपन जिम्मेदारी निभावे के पूरा कोशिश करब रमा दीदी। बाकी एगो बात कहे के चाहता नहीं। कहीं वैसे घर के बात तक केहू से ना कहे के चाहे, लेकिन अगर ये घर में केहू से तारा कुछ कह देलस ना, तब तू ओकर बात के बुरा मत मानिया। हमरा भैया के तू छोड़ के मत जाइया। खा हम सर के कसम कि तू हमरा भैया के छोड़ के ना जाइबू। बोला ना तनुजा, तू हमरा भैया के छोड़ के ना जाइबू।